ایک حمد کی گزارش ہے، اس کے کچھ شعر سن لیں، اس کے بعد پھر میں غزلوں کے بھی کچھ شعر سناؤں گا۔ جی ادا کیجیے۔ مسئلہ ہے کہ کہیں کوئی ہے کیا کہنے، جو نبض دنیا چلا رہا ہے، واہ وہی خدا ہے۔ کیا کہنے، بے شک۔ جو ہمارے ہندو بھائی ہیں وہ خدا کو ایشور سمجھ کے سنیں۔ کہیں کوئی ہے واہ واہ، جو نبض دنیا چلا رہا ہے، کیا کہنے، وہی خدا ہے۔ واہ جو ہو کے غائب کمال اپنے دکھا رہا ہے، کیا کہنے، واہ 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 واہ، وہی خدا ہے۔ میں تالی بجانے کے لیے کبھی نہیں کہتا، آج بھی نہیں کہوں گا۔ آپ کو جہاں جہاں سے ٹھیک لگے تالی بجا سکتے ہیں، تالی اچھی لگتی ہے مجھے، لیکن میں کہتا نہیں۔ کہیں کوئی ہے جو نبض دنیا چلا رہا ہے، کیا کہنے، وہی خدا ہے۔ جو ہو کے غائب کمال اپنے دکھا رہا ہے، واہ وہی خدا ہے۔ سحر کی مہکی ہوئی فضا میں سنہرے سورج کا تاج پہنے، کیا کہنے، سحر کی مہکی ہوئی فضا میں سنہرے سورج کا تاج پہنے، جو وادیوں پہ گلوں کی چادر بچھا رہا ہے، وہی خدا ہے۔ کیا کہنے، واہ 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 واہ، بہت شکریہ، نوازش۔ جو وادیوں پہ گلوں کی چادر بچھا رہا ہے، کیا وہی کہنے، خدا ہے۔ یہ چہچہاتے ہوئے پرندے عبادتوں میں ہیں جس کی شامل، واہ یہ چہچہاتے ہوئے پرندے عبادتوں میں ہیں جس کی شامل، درخت سجدے میں جس کے سر کو جھکا رہا ہے، واہ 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 واہ، کیا کہنے کا ہے، تھوڑا سا آواز بڑھانا، تھوڑی آواز بڑھانا۔ درخت سجدے میں جس کے سر کو جھکا رہا ہے، وہی خدا ہے۔ غذائیں پہنچا رہا ہے گہرے سمندروں میں جو مچھلیوں کو، غذائیں پہنچا رہا ہے گہرے سمندروں میں جو مچھلیوں کو، چمکتے موتی جو سیپیوں میں بنا رہا ہے، وہی خدا ہے۔ چمکتے موتی جو سیپیوں میں بنا رہا ہے، کیا کہنے، وہی خدا ہے۔ جو بن کے بادل زمیں پہ برسے، زمیں کو سینچے اگائے سبزے، واہ جو بن کے بادل زمیں پہ برسے، زمیں کو سینچے اگائے سبزے، کیا کہنے، کیا کہنے، جو کچی فصلوں کو دھوپ بن کر پکا رہا ہے، وہی واہ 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 واہ، جو کچی فصلوں کو دھوپ بن کر پکا رہا ہے، وہی خدا کیا ہے۔ کہنے، کبھی پہاڑوں کی چوٹیوں سے، کبھی سمندر کے ساحلوں سے، واہ سنیے شعر کے، کبھی پہاڑوں کی چوٹیوں سے، کبھی سمندر کے ساحلوں سے، بغیر بولے جو اپنی جانب بلا رہا ہے، واہ، کیا کہنے، کیا کہنے، واہ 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 واہ، کیا کہنے، کیا کہنے، بغیر بولے جو اپنی جانب بلا رہا ہے، وہی خدا ہے۔ خدا پہ چھوڑا دعاؤں سے گھر نہیں باندھا، کیا کہنے، خدا پہ چھوڑا واہ دعاؤں سے گھر نہیں باندھا، سفر پہ نکلے تو رختے سفر نہیں باندھا، واہ واہ، سفر پہ نکلے تو رختے سفر نہیں باندھا، کمایا جیسے اسی شان سے اڑایا بھی، آہا، کیا کہنے، کمایا جیسے اسی شان سے اڑایا بھی، کبھی بھی نوٹ پہ ہم نے ربر نہیں باندھا۔ ارے ارے واہ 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 واہ، ارے واہ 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 واہ، کیا کہنے، کیا کہنے، کیا کہنے، زندہ باد زندہ باد، واہ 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 واہ، خدا پہ چھوڑا دعاؤں سے گھر نہیں باندھا، کیا کہنے، سفر پہ نکلے تو رختے سفر نہیں باندھا، کمایا جیسے اسی شان سے اڑایا بھی، واہ کبھی بھی نوٹ پہ ہم نے ربر نہیں باندھا۔ واہ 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 بہت شکریہ واہ واہ واہ، ذاکر بھائی، یہ مطلب ہی سنیں، کما کے پورا کیا ہائے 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 ہائے، کیا کہنے، جتنا بھی خسارہ تھا، واہ، کما کے پورا کیا جتنا بھی خسارہ تھا، کما کے پورا کیا جتنا بھی خسارہ تھا، وہیں سے جیت کے نکلا جہاں میں ہارا تھا۔ واہ، کیا کہنے، ارے واہ واہ
वाह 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 वाह, क्या कहने भाई, जिंदाबाद जिंदाबाद, हाय हाय हाय, वाह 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 वाह। कमा के पूरा किया जितना भी खसारा था, वहीं से जीत के निकला जहां में हारा, वहीं से जीत के निकला, वहीं से जीत के निकला जहां मैं हारा था। और ये शेर सुनिए कि बगैर हिंदू मुस्लिम कहे हुए भी कहा जा सकता है। कमा के पूरा किया जितना भी खसारा था, वहीं से जीत के निकला जहां मैं हारा था। न मेरे चेहरे पे दाढ़ी न सर पे चोटी थी, न मेरे चेहरे पे दाढ़ी न सर पे चोटी थी, मगर फसाद ने पत्थर मुझे भी मारा था। वाह क्या कहने, अरे वाह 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 वाह, न मेरे चेहरे पे दाढ़ी न सर पे चोटी थी, क्या कहने, मगर फसाद ने पत्थर मुझे भी मारा था। वाह। और जहाँ पे लोग मेरी जान लेना चाहते थे, उसी गली से गुजरना मुझे दोबारा था। वाह, अरे वाह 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 वाह, क्या कहने, जहाँ पे लोग मेरी जान लेना चाहते थे, उसी गली से गुजरना मुझे क्या दोबारा कहने, था। क्या कहने। और बहा के ले गई जो मौज गहरे पानी में, वाह पता चला कि उसी में मेरा किनारा था। वाह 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 वाह, क्या कहने, बहा के ले गई जो मौज गहरे पानी में, पता चला कि उसी में मेरा किनारा क्या था। कहने। और ये दो शेर सुन ले, एकदम नए हैं और लग जाएंगे आपको। सुन ले दो शेर, सुनिएगा जनाब, ये शेर सुनिए। राम होता था मैं, रहमान कभी होता था। क्या कहने, ये चीखने वाला शेर नहीं है। राम होता था मैं, रहमान कभी होता था। आज मैं भीड़ हूं, इंसान कभी होता था। क्या कहने, वाह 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 वाह, राम होता था मैं, रहमान कभी होता था। क्या कहने, आज मैं भीड़ हूं, इंसान कभी होता था। ये शेर भी वाह। उनके बताएं, आज मैं भीड़ हूं, इंसान कभी होता था। क्या कहने। अल्ताफ ये शेर सुनना, आईने अब मेरे कपड़ों से मुझे जानते हैं। वाह, मैं आईने कह रहा हूं, वाह, आईने, आईने अब मेरे कपड़ों से मुझे जानते हैं। मेरा चेहरा मेरी पहचान कभी होता है। अरे वाह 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 वाह, अरे वाह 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 वाह, क्या कहने, राम होता था मैं, रहमान वाह। कभी होता। क्या राम कहने, होता था मैं, वाह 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 वाह, रहमान कभी होता था। आज मैं भीड़ हूं, इंसान कभी क्या होता कहने। था। आईने अब मेरे कपड़ों से मुझे जानते हैं। मेरा चेहरा मेरी पहचान कभी होता। वाह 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 वाह, ये मतलब ही सुन ले के मजहबी अंधेरा है। मैं हिंदू मुस्लिम नहीं कह रहा हूं, मजहबी अंधेरा है। क्या कहने, असल में मजहब जो है ना बहुत जरूरी है, लेकिन जब वो गलत तरीके से मुशायरे में आता है तो नारे तकबीर लगवा देता है। जब गलत तरीके से कभी सम्मेलन में आता है तो हर हर महादेव के नारे लगवा देता है। जब गलत तरीके से बाजार में आता है तो हमें आशाराम बापू दे देता है। क्या कहने, जब गलत तरीके से राजनीति में आता है तो हमें बीजेपी दे देता है। वाह, क्या कहने, मैं मतलब पढ़ता हूं, मजहबी अंधेरा है, रोशनी है खतरे में। क्या कहने, वाह, मजहबी अंधेरा है, वाह वाह, रोशनी है खतरे में, खुल के जीने वालों की जिंदगी है खतरे में। वाह, क्या कहने, मजहबी अंधेरा है, रोशनी है खतरे में, क्या कहने, खुल के जीने वालों की जिंदगी है खतरे में। शेर पढ़ रहा हूं कि अब हमारी बस्ती भी जंगली इलाका है। वाह, सुन के बताना शेर। अब हमारी बस्ती भी जंगली इलाका है, भीड़ है दरिंदों की, आदमी है खतरे में। वाह, क्या कहने, वाह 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 वाह, अब हमारी बस्ती भी
जंगली इलाका है, क्या कहने, भीड़ है दरिंदों की, आहा, आदमी है खतरे में। क्या शेर सुनिएगा, बादलों की साजिश में अब धुआं भी शामिल है। वाह, बादलों की साजिश में अब धुआं भी शामिल है, अब धुआं भी शामिल है। क्या कहने, चांद बुझने वाला है, चांदनी है खतरे में। वाह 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 वाह, चांद बुझने वाला है, चांदनी है खतरे में। आपके शहर के नाम ये मतलब पढ़ता हूं कि और कुछ दिन यहाँ रुकने का बहाना मिलता, क्या कहने, और कुछ दिन यहाँ रुकने का बहाना मिलता। इस नए शहर में कोई तो पुराना मिलता। वाह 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 वाह, और कुछ दिन यहाँ रुकने का बहाना मिलता, इस नए शहर में कोई तो पुराना मिलता। शेर सुनिएगा, ले गए हम ही उसे मंदिरों मस्जिद की तरफ, आहा, ले गए हम ही उसे, ले गए हम ही उसे मंदिरों मस्जिद की तरफ, वरना हर राह में उसका ही ठिकाना मिलता। वाह, क्या कहने, वाह वाह वाह, ले गए हम ही उसे मंदिरों मस्जिद की तरफ, वरना हर राह में उसका ही ठिकाना मिलता। शेर सुनिएगा साहब, शाना एक लफ्ज है, मैं इसका मानी बताना चाहता हूं क्योंकि इसी लफ्ज से शेर बना है। कंधे को कहते हैं, कांधे को, शाना। इस नए शहर में कोई तो पुराना मिलता, मुझको हंसने के लिए दोस्त मैसर है बहुत, क्या कहने, मुझको हंसने के लिए दोस्त मैसर है बहुत, काश रोने के लिए भी कोई शाना मिलता। मुझको हंसने के लिए दोस्त मैसर है बहुत, क्या कहने, काश रोने के लिए भी कोई शाना मिलता। शेर सुनिएगा कि मैं तो जो कुछ भी था, जितना भी था, सब मिट्टी था। वाह, मैं तो जो कुछ भी था, मैं तो जो कुछ भी था, जितना भी था, सब मिट्टी था, सब मिट्टी था। तुम मगर ढूंढते मुझ में तो खजाना मिलता। वाह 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 वाह, क्या कहने, क्या कहने, मैं तो जो कुछ भी था, जितना भी था, सब मिट्टी था। वाह, तुम मगर ढूंढते मुझ में तो खजाना मिलता।